सुन तो। का? शादी करे हस त खाना पीना बनाए लगही मोर जान। हाँ मेरी जान। संगवारी हो, 2-3 दिन बाद फाइनली आप मन ला बैकग्राउंड देखे ल मिलत हे और आप सबके फेवरेट सुपरस्टार देख सकते हो, पिक्चर हम बनात खाना बहुत याद करत रहे हो, हेल किसने भारती लगी के आओ नहीं तो लाइट में आओ, तो थोड़ा मैं गोरा दिखता। हाँ, वो बिलवा है तो गोरा दिखता है, लाइट में आथे ता। पूछत रहे भारती कैसे लगे इसके के, तब एक खुद नहीं जाऊँ कि जाऊँ कि मना कर दीस। मैं नहीं जाऊँ ठीक है, ते लेगना नहीं चाहस मोला। इधर आओ। हाँ, हाँ। भूरी आथे हो हंसने। भूरी? संगवारी थोड़ा समझ सकते हो, थोड़ा प्रेगनेंसी वगैरह इसलिए नहीं गिसे। समझ सकते हो। और आप सबके चहेती सुपरस्टार, जेला आप मन बहुत पूछत रहे हो कैसे नहीं आ 2-3 दिन से ब्लॉग में से के, तो भूरी बर एक बार ताली। तो 2 दिन के रिश्ता आज के अरे सॉरी, तो भूरी बर एक बार ताली। तो 2 दिन के रिश्ता आज के अरे सॉरी, अरे तो मूड निकल गया, सॉरी सॉरी। तो जानबूझ के बोलत हस। संगवारी हो बज गए, 9:30 बज गया। तो का सुनना? 9:30 बज गए संगवारी हो, हाथ दे साढ़े, दिखती नहीं घड़ी यार, मोर मोबाइल खराब है। तो 9:30 बज गए संगवारी हो और मैं नहा डला, मैं यहाँ खसवाहा है अभी। हाँ, नहीं है। नहाहूँ संगवारी, नहाहूँ नहीं यार, नहाहूँ ना, नहाहूँ ना। रोज रोज नहा। तो ले बड़े हो गए हो, देखो। खियात हूँ मैं, मतलब मैं इसे खियात हूँ। ले दिसे अत्यंत। ब्लॉग ले से मैं बड़े रहते हो नहीं, अगर मान लो बत में कर समझा ले नहीं कर। और पहली ना मैं इतना नहीं अतिक फेमस, अतिक फेमस कौन करत तोला? मैं पहली से फेमस रहे। काहे, काहे फेमस रहे? नहीं जाने से मैं। तो संगवारी आज के ब्लॉग ला देखत रहो, इसने थोड़ा हंसी मजाक के साथ सुबह सुबह के दिन की शुरुआत करथन, ताकि दिन ह थोड़ा ठीक ठाक जाए। तो दिन ऐसे मतलब मोर मानना है कि अगर सुबह थोड़ा हंसी मजाक माहौल ठीक रहे ना, कथे ना? हाँ, तो दिन अच्छा जाथे कथे। हाँ, मोला ऐसे लगथे भाई, मोर पर्सनल ओपिनियन है। हाँ, हाँ। और जिस दिन एक हंसी मजाक नहीं करूँ, नहीं के 2 दिन अगर हंसी मजाक नहीं करूँ, गारंटी देथे, तबीयत खराब होई, तबीयत खराब। सही सही बता। हाँ। एक से अगर हंसी मजाक 2 दिन भी मतलब हंसी मजाक नहीं करूँ तो नॉर्मल जैसे कभी थोड़ा लड़ाई वड़ाई हो जाथे ना, या फिर जैसे कभी कोई बात रहथे, थोड़ा फैमिली में कुछ ना कुछ थोड़ा बहुत तो कम ना तो होते रहथे। तो 2-3 दिन अगर से हंसी मजाक नहीं करूँ, नॉर्मल ना, तो एक तबीयत खराब, थोड़ा सा तबीयत हो जाथे, बता ना। हाँ। एक तबीयत खराब होथे। तो संगवारी देखत रहो आज के ब्लॉग ला और बने रहो ब्लॉग में। शादी करे हस त खाना पीना बनाना पड़ेगा मेरी जान। पूरा वायरल हो गए संगवारी हो। कौन, कौन? एक नंबर सब्जी बनाता हूँ। एक नंबर सब्जी बना, लेकिन अब पूरा वो वाला वीडियो सेम यही लोकेशन से ले रहे हैं इसे, लेकिन वो लोग वर्टिकल में रहे ना, हॉरिजॉन्टल बनाते हैं, यहाँ से ले रहे हैं, कुछ काम करते हैं। और मैं एकदम पतली दिखत रही हूँ। हाँ, मैं थोड़ा सा अभी हेल्थ है इसे, और मैं थोड़ा वो समझ नहीं बताया नहीं ना, कोई स्क्रिप्टेड नहीं रही सकी मैं का करने वाला हूँ, इसलिए एकदम गदगदा के रही से, है ना? पहली बार जान बोले रे। अरे वो वाला जान तो ना, वो डायलॉग वाला जान है। ना तो रियल में कभी नहीं बोल सकता। और जब मनाना रही तो बेबी के कौन कथे? कैसे लगा वायरल? पहली बार तो वायरल हो गया, मतलब सब कुछ। पहली बार नहीं, मैं पहली दूसरे हमारे पहली बार भी और वायरल हो गया। कब बताबो? टिकटॉक में। कौन? तेरी अखी, अरे वाला ना, कच्चा बादाम वाला, कच्चा बादाम, उसमें कच्चा बादाम नहीं आ रही से। तो कैसे लगा थे वायरल हो, बता देती है ना, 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 आना थोड़ा। मोर में तो यूट्यूब चैनल में थोड़ा इंटरव्यू लूँ। मोर लड़का। हाँ, तो बंद कर ना। बता ना। हाँ। तो वायरल हो गया, सबकी स्टेटस में दिखा था। हाँ, मेरी जयमाला में। कैसे लगा? कुछ अनुभव शेयर करो आप अपन। का बोलबो? का बोले का लास्ट डायलॉग है, का बोलबो? अब कुछ पूछ दो नहीं है? हाँ। नहीं, का बोलो? कहानी खत्म। अब कतका टाइम बोलही, कोई गारंटी रहा है। वही कहा कि सब ब्लॉग में कतका टाइम का बोलही, कोई गारंटी रहा है। लेकिन कम बोलथे कि कतका टाइम का बोलही, बम बोलथे कि। संगवारी हो, अभी थोड़ा नहाबो आबो, ओकर बाद खाना पीना खाबो, फिर होटल चलबो, देखत रहा ब्लॉग ला आगे। बने रिस, बने रिस निपोर में उठा रहे हम, ब्लॉग बनाते रहे बेमेतरा में। का है दे, का बोल ना, बोल ना, देख। धनिया। दे, धनिया ला, मिर्चा ला, टमाटर ला, फिर और मैं सब ला काट दिया, धनिया भला बोला तो। मैं नहीं जाना, धनिया मांग ली भाई। जा, मैं तो खा ली हूँ। खा ली देबे? हमरे घर के रसोई, हमरे घर के कढ़ाई में सब खा ली देबे, जान। हाँ, तो कौन बनाते हैं, बहना? संगवारी हो, बज चुके हैं शाम के लगभग 5:15, 5:30 के आसपास। और देख सकते हो मैं कैसे सुंदर सुंदर दिखत हूँ। अभी कल रामायण में गए रहे ना, कल के ब्लॉग ला तो मैं कर रहे हूँ, लेकिन पूरा अपलोड नहीं कर पाया हूँ, कुछ कुछ करे हूँ। लेकिन कल हम रामायण में गए रहे, मतलब बेमेतरा जस्ट आए के बाद 2-3 बजे के बाद, लगभग गए हैं हमन, हाँ, 3 बजे के आसपास बालोद, बालोद से रात को 2 बजे आए हैं। तो ज़्यादा नहीं क्या रात में काहे ब्लॉग करें, मतलब ये मोर मोबाइल से पॉसिबल नहीं, अच्छा से नहीं आया ना, बहुत एकदम मतलब वीडियो अच्छा क्वालिटी नहीं आती, इसलिए मैं नहीं करे हूँ। है ना। अभी बजे हे लगभग 5:30 के आसपास कर, गाड़ी छोड़े हँव, रात में पानी गिरिस तो हमर सर ह छोड़े ल गे रिहिस मोला घर तक रात को 2 बजे, तो गाड़ी छोड़े रहे हँव। तो अभी फिलहाल पटेल जी जानत हो, वो दिन के ब्लॉग में देखे हो गुरेदा वाले में, तो गे हन, मतलब आए हन गाड़ी लेगे बर। और देख सकते हो पीछे तो गाय वाय मन जात, तो हमन रुक गे हन। बहुत ज़्यादा पानी गिरे हे, मतलब इतना, मतलब देख सकते हो बहुत हे। हमर यहाँ तो हे वाला हे, डबल फसल नो हे, मतलब थरहा वरहा नहीं लगाए तो कम दिखत हे। कल हमन बालोद गए, इतना पानी गिरे हे, बहुते ज़्यादा, हद से ज़्यादा पानी गिरे हे। तो संगवारी हो, तुँहर डहन कतना पानी गिरे, का गिरे, तेला बताओ कमेंट करके। तो संगवारी हो, देखत रहो आगे ब्लॉग ला। और एती चलत हे खाना पीना बनाए के तैयारी में। साउंड ला म्यूट कर दे हँव, बाद में डब करत हँव, काकि यहाँ बजत रहिस हे साउंड, मतलब एकर बताहूँ जैसे कि आप मन ला साउंड बजत रहिस हे, एकर शिवरात्रि हरे, तो साउंड बजत हे। एती देख सकथो मौसम बहुत गहरात हे, बदली बदली हे संगवारी हो। और मम्मी उपास रहिस हे पशुपतिनाथ व्रत, तो जो धागा बांधे रहिस हे, मौली धागा बोलथे, ओला मोर हाथ में बांधत हे। साउंड ला बंद कर दे संगवारी हो, पूरा ओती साउंड आथे, कुछ सुनातिस हे नहीं। तो देख सकते हे, मम्मी धागा ला बांधिस हे। संगवारी हो, कल के ब्लॉग में इतना ही कर रहे हँव, काकि एकर मतलब मोला नहीं पता रहिस हे कि सावन सोमवारी करन का रामायण वगैरह, मतलब साउंड वाउंड बजही करके ना, नहीं पता रहिस हे, इसलिए मैं ह शाम को करहूँ आधा ब्लॉग करके सोचे रहे, लेकिन मैं ह मतलब 1-2 बजे आए हँव, 3 बजे उठे हँव ना, तो बहुत ज़्यादा मतलब साउंड जो, साउंड में तो मैं कुछ एकदम घर के आगे में, जैसे आप मन देखे हो शीतला मंदिर एकदम घर के आगे में हे, इसलिए मतलब कुछ करे नहीं पाए हँव मैं, थोड़ा से होइस हे छोटे ब्लॉग, ओकर लिए माफ़ी चाहत हँव। और अभी बहुत झन मोला इंस्टाग्राम के जो वीडियो वायरल होए, हाँ मेरी जान वाला, शादी करे हस त खाना पीना बनाना पड़ेगा मेरी जान, हाँ मेरी जान वाला वीडियो वायरल होए, है ना। हाँ, तो संगवारी हो, कल एक ठन नया ब्लॉग आप मन ला देखे ल मिलही, और तो आज के लिए इतना ही। और ऐसने मया प्यार दुलार बहुत, मतलब मोला उम्मीद नहीं रहिस कि इतना आप मन के सब सपोर्ट मिलही। और थोड़ा संडे के कमेंट बॉक्स वाला रिप्लाई जरूर, हम रिप्लाई करे के प्रयास करो, सबके कमेंट बॉक्स रिप्लाई नहीं कर सकत हन, तो जरूर मतलब कमेंट में रिप्लाई नहीं कर सकत तो बिल्कुल रिप्लाई करे के प्रयास करेंगे संगवारी हो। तो आज की वीडियो इतना ही, ऐसने मया प्यार दुलार बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।